नाज़रीन हींअर खोसकी शहर में मौजूद आहियूं। जीअं त कुझु ॾींहंनि खां खोसकी ऐं भरपासे में चोरियुनि जो आज़ार वधी वियो आहे, जंहिंजे करे खोसकी जे शहर में हिकु बेचैनी ऐं परेशानी आहे। इन हवाले सां खोसकी जे शहरियनि सां ॻाल्हाईंदासीं त हुननि जो छा चवणु आहे। खोसकी शहर हिकु पुरअमन शहर हो, जंहिंजी इहा कंडीशन आहे। चोरी वठो वठ, वापारी शहरी सभु परेशान आहिनि। कल्ह ताज़ो हिकु शहरी जो मोटरसाइकिल चोराणो आहे। इन खां अलावा ॾाढी परेशानी वारी हालत में शहरी ज़िंदगी गुज़ारिन पिया। पुलिस जी का कारकर्दगी न आहे जो उहा शइ वापसि थिए। उन खां अॻु हिकिड़ो मोटर वियल हो ऐं अहिड़े पुरअमन खोसकी जे माहौल खे ख़राबु कयो पियो वञे। असीं SSP साहब खां मुतालबो था करियूं त बिराए महिरबानी खोसकी जे शहरियुनि जी हिफ़ाज़त कई वञे ऐं उन्हनि जो जेके शयूं चोरी थियूं आहिनि से वापसि मिलणु खपनि। गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां खोसकी ऐं उनजी पसगरदाई में चोरियुनि जो वॾो आज़ार मची वियो आहे, जंहिंमें प्रेस क्लब जी मोटर बि 2-3 रातियूं अॻु में चोरी थी वई हुई। कल्ह हिते हिकिड़ो वापारी आहे, उनजी मोटरसाइकिल उनजे घर जे अॻियां खॼी वई हुई। लेकिन असीं ॾिसूं था त खोसकी इंतिज़ामिया, खोसकी पुलिस बिल्कुलु ख़ामोश आहे, कंहिं क़िस्म जो बि तारुफ़ कोन थी वठे ऐं चोरियुनि जो हिकिड़ो आज़ार आहे जंहिंमां शहरी परेशान आहिनि। असीं SSP बदीन साहब खे गुज़ारिश कंदासीं त महिरबानी करे तव्हां इन चोरियुनि जो नोटिस वठो ऐं खोसकी उनजी पसगरदाई जे माण्हुनि जी चोरियुनि जे आज़ार खां उनजी जान छॾायो, अमन अमान क़ाइमु कयो। पुलिस जी ज़िम्मेदारी थिए थी, नथी सम्झ में अचे त पुलिस छो ख़ामोश आहे, खोसकी पुलिस उनजा ज़िम्मेदार छो ख़ामोश आहिनि। इन जे करे असीं मुतालबो कंदासीं ज़िले इंतिज़ामिया खां, SP साहब खां त हू इन ते फ़ौरन एक्शन वठनि। मुतालबो करियूं था त खोसकी शहर में चोरियुनि जो आज़ार वधी वियो, ग़रीब माण्हू परेशान आहिनि। बराए महिरबानी असांजी हमदर्दी कई वञे, तहफ़ुज़ ॾिनो वञे। वापारी बि आहियां, इन हिसाब सां कल्ह दरअसल मुंहिंजी गाॾी चोरी थी वई आहे घर जे अॻियां। दरअसल घर आयो हुअसीं, 10 मिंट वेठो हुअसीं, ॿाहिरि निकितोसीं, दरअसल मुंहिंजी गाॾी चोरी थी वई। उनखां पोइ आउं खोसकी थाणे ते वियोसीं, NC बि कटाई आहे, पर अञा ताईं का बि मुंहिंजी रिज़ल्ट कोन आई आहे। त असीं बदीन SSP साहब खे गुज़ारिश करूं था त महिरबानी करे असांजी मोटरसाइकिल वापसी कराए ॾे। जीअं त खोसकी शहरियुनि जो चवणु आहे त खोसकी हिकिड़ो पुरअमन शहर आहे। कुझु ॾींहंनि खां चोरियुनि जो आज़ार वधी वियो आहे। उन्हनि SP खां मुतालबो कयो आहे त चोरनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई कई वञे ऐं खोसकी जे पुरअमन माहौल खे बरक़रार रखियो वञे। कैमरामैन तोतोमल सां गॾु वहाब पठान, सिंसूकार न्यूज़, खोसकी।